प्रॉब्लम की वजह से कट गया था, वापस लाइव किया था। भाई साहब कॉल मत करना, अब हाथ जोड़ निवेदन, आप कोई भी भाई हो, अभी सभी भाई शेयर कर दे। एक बार माफी चाहता हूं, आप नेटवर्क बीच में कट गया था। एक बार वापस सभी भाई शेयर करेंगे। मेरे हाथ में कुछ नहीं है भाई साहब, क्या करें। और सभी भाइयां ने हाथ जोड़ निवेदन, कोई बीच में कॉल मत करियो, बहुत अच्छी कथा है। सभी भाइयां ने कोटि कोटि वंदन। सभी भाई एक बार फिर से शेयर कर दें। क्या करें भाई साहब, नेटवर्क प्रॉब्लम हो गई, पूरा लाइव कट गया था। वापस कथा शुरू से लेंगे, अभी तो ज्यादा हुई नहीं। भाई साहब कॉल मत करना आज कोई भी भाई बीच में। हीरालाल जी बिश्नोई, सभी भाइयों ने राम राम। एक बार फिर से शेयर करेंगे वापस और ये कथा सभी भाइयों तक पहुंचाए। हारे का स्यारा खाटू श्याम हमारा। सभी भाइयां ने हाथ जोड़ निवेदन, बहुत अच्छी कथा है। एक बार फिर से शेयर, नेटवर्क प्रॉब्लम की वजह से 5 मिनट के लिए लाइव कट गया था और बीच में कॉल मत करना। एक गुरु वंदना, उसके बाद में जुड़ जाएंगे सभी, तो वापस कथा शुरू करेंगे। भाई रे रंगीड़ा में रंगे मिल जाई, गुणां री जोड़ी नाय मिले। भाई रे रंगीड़ा में रंगे मिल जाई, गुणां री जोड़ी नाय मिले। ए कागा कोयल एक समाने बेटा एक डाल। ए कागा तो कऊँ कऊँ करे रे, कागा तो कऊँ कऊँ करे। ए कोयल शब्द सुणाई, गुणां री जोड़ी नाई मिले। भाई रे रंगीड़ा में रंगे मिल जाई, गुणां री जोड़ी नाय मिले। जय हो, सभी ने कोटि कोटि वंदन। सभी भाई शेयर कर एक बार फिर से वही संख्या पार कर दें और फिर हम कथा शुरू करते हैं। हळदी केसर एक रंग है, बिके एक हाट। हळदी तो सागां पड़े जी, हळदी तो सागां पड़े। ए केसर तिलक लगाई, गुणां री जोड़ी नाय मिले। भाई रे रंगीड़ा में रंगे मिल जाई, गुणां री जोड़ी नाय मिले। बिल्कुल सा प्रभु जी, सभी मित्रों को बता रहे हैं कि शेयर करें ज्यादा से ज्यादा, बिल्कुल, क्योंकि अब आपको बीच में खाटू श्याम जी की कथा ज्यादा टाइम नहीं लेंगे आपका, क्योंकि आपने शेयरिंग कर दी है काफी भली, और ज्यादा से ज्यादा शेयर करते रहें, कथा चलती रहेगी, सब भाइयों तक ये पहुंचे। तो देखो, द्वापर युग की बात आज 5000 साल पहले की। पांडव और कौरवां रे बीच रे मांयने अणबण चालती। जोड़ पांडु धर्म के हा, केरू अधर्मी हा। तो पांडवां और केरवां दोनां रे बीच रे मांयने सजना सालों साल घूमण की है जको बारी होती। तो केरू मन में विचार करियो, आपां पांडवां रे वास्ते एक मेल बणावां, वो मेल बणायो लाखां रो मेल, जकी लाख माता बेनां रे चूड़िया बणिया करे। मन में विचार करियो, पांडु ई मेल रे मांयने जाए तो आपां लारूं ई मेल रे तूली लगाई दियां, वो मेल ही जळ जाए, पांडु मांयने जळ परा'र भस्म हो जाए। एड़ी, क्योंकि कुबधि नर ना सुधरे, 100 संतों के संग, मूंज भिजोवो गंग में, पण बा रेवे तंग री तंग। केरू एड़ी विचार एक मेल बणायो तो पांडवां रा हितैषी हा विदुर जी, विदुर जी कारीगरां ने कह दियो कि ओ केरूड़ा खोटी विचारोड़ी है, अर पांडवां ने मांयने भस्म करने की विचारी है। तो म्हारो तो आ ई कहणो है कि एक ई मेल रे मांयने एक मोटी गुफा बणाई दीजो, जको हिडंबक वन रे मांयने बी गुफा रो दरवाजो कर दीजो। केरू मेल जळाई तो ई गुफा द्वारा है जको पांडु है जको हिडंबक वन में जाता रही। तो देखो, पांडवां है जको घूमण की बारी आवे तो लाख गरे को मेल। अर विदुर जी पहली जा'र पांडवां ने कह दीजो कि ओ केरूड़ा खोटी विचारोड़ी है, थारो ध्यान राखजो। ए पांडु थाने भस्म करने री विचारी है, ई मेल रे मांयने जाओ तो मांयने एक म्हारी कारीगरां कनूं गुफा बणायोड़ी है, बी सुरंग के मांयने बड़ जाइजो, सुरंग रे मांयने बड़ आगे हिडंबन वन रे मांयने निकळ जाइजो। ए कृष्ण भगवान ने विदुर जी जा'र कह दियो, थे ई मेल रे मांयने ए जको पांच कंकाळ प्रवेश कर दीजो। मन में विचार करी के पांडु जाता रिया। केरूड़ा मन में खुश हो जाए। तो देखो सजना, कांई बातां बणे। ए केरवां रे मन में कपट कमायो, केरवां रे मन में कपट कमायो, लाखां रो एक मेल बणायो, लाखां रो एक ये मेल बणायो। भगत विदुर जी सलाह रे विचारी, ई सलाह ने ये सुण ली म्हारी देव श्याम जी। हे बड़ा उपकारी खाटू मांयने, ये मेलो रे भारी दर्शन करने, हे आवे नर नारी जी, ओ जी। केरवां मन में कपट कमायो, लाखां रो एक मेल बणायो। भगत विदुर जी सलाह विचारी, ई सलाह ने सुणजो म्हारी। हे पांडवां, ई मेल रे मांयने घूमण जाओ तो ध्यान राखजो, ई मेल रे मांयने बड़ते ही लारूं केरू तूली लगावेला। ओ मेल जळ जालो, मांयने भस्म हो जावोला। ई वास्ते मांयने म्हारी एक गुफा बणायोड़ी है, बी गुफा रे मांयने प्रवेश हो'र थे बारे निकळ जाइजो ई मेल। मांयने घणा ई पकवान बणायोड़ा, लाडू जका खाईजो मती, बां मांयने जेर है, क्योंकि केरूड़ा है जका बड़ा कुबधी है। तो सजना, पांडु बी लाख गरे के मेल रे मांयने प्रवेश हुया। विदुर जी रो बतायोड़ो हो कि बी सुरंग मांयकर निकळ जाणो। भीम जी, दुर्योधन, नकुल, सहदेव, हगळा ई बी गुफा रे मांयने बड़ परा। अर बे तो हिडंबन वन रे मांयने पांडु निकळ जावे। ए लारूं है जको केरू बी मेल रे मांय तूली चेप देवे। अब सजना मेल के आग लाग जावे, केरू मन में खुश हुया के आज पांडवां रो है जको जापतो पूरो हो गयो। लेकिन संवरा, पांडवां पर हाथ तो सजना भगवान को हो। आ भगवान री लीला अटपटी झटपट लखी नहीं जाई। जे झटपट लख ले तो हगळी खटपट मिट जाई। ओ सांवरो कीड़ी ने कण राम जी पूरवे, हाथी मण भर खावे। अनड़ पक्षी आकाशां उड़े, बीने भी राम जी चुगो चुगावे। राम जी रा राख भरोसा भाई, जे राखे राम भरोसो घर में कमी ना रेवे काई। अब सजना मांयने कृष्ण भगवान एड़ी कृपा करी, मेल रे मांयने छह कंकाल प्रवेश कर दिया। ज्यूं ही मेल पूरो बळियो, केरू बड़ा राजी हुया, बे कंकाल मांयने हाडका मिल्या जणा मन में विचार करियो के पांडवां को जापतो होगो। अब पूरी धरती का राजा आपां। ओहो। अठीनो सजना पांडु है जका बी गुफा रे मांयनूं बड़ परा, अर सजना हिडम्बन वन रे मांयने निकलिया है। तो बी वन रे मांयने हिडम्बन वन क्यों केवता? बी रे मांयने एक राक्षस रेवतो जके रो नाम हो हिडम्बन। हिडम्बक और बीरी बेन ही जकी रो नाम हो हिडिंबिका। अब सजना पांडु बठे में वन रे मांयने निकलिया है, तो सजना बी वन रे मांयने हिडम्बक और हिडिंबिका दो राक्षस और राक्षसनी रेवता। भीमजी मन में विचार करियो, हगळा ने कियो, भाई आपां कैसा दूर पैदल चाल्या, हे माताजी, हे भाइयों, आप आराम करो, हूँ थारो है जको रुखाळी करूँ। तो सजना पांडु हगळे ही आराम करे, भीमजी बड़ा बलशाली हा और पांडवां री बार बार रुखाळी करे और पूरे पहरेदारी करे। अठीने वो हिडम्बक राक्षस मन में विचार करियो कि आपां आज हामी पगे शिकार हाचो हाथ आयो, ओ भाई फिरे कंडो नी, इरो आज आपां शिकार करां, आपां इरो भोजन करला। तो कांई बातां बणे देखो। पांचू पांडु माता कुणता दुबजा आ गई भारी, रणी बणी में फिरे भटकता आ कांई हरी बिचारी। पण कोई बात नहीं, आ तो एक परमात्मा की कृपा है। अठीने वो राक्षस मन में विचार करियो, ओ आमणे है जको ठीक है। अर बी राक्षस की बेन हिडिंबिका मन में विचार करियो, आदमी बड़ो फूटरो है, हट्टो कट्टो ही है। आपां मन में विचार करियो कि आपां ई आदमी ऊं ब्याव करां जणा हुवे। अब सजना हिडम्बक मन में तो विचार करियो कि इने आपां खावां, अर बीरी बेन हिडिंबिका मन में विचार करियो कि आपां इण सागे ब्याव करां। तो सजना हिडम्बक राक्षस भीमजी ने हेलो पाड़ियो, रे भाई कुण है, मैं थारो शिकार कर, मैं थने खाणो बणाऊं मारो। भीमजी कियो, मारो नाम भीमो है, हैं? इतनी थां कन पावर कोनी जको तू मने पछाड़ सके। अब सजना देखो, भीमजी के अर बी हिडम्बक राक्षस के बीच रे मांयने दोनों रे बीच में युद्ध हुवे। ये दो असुरा देखो रण में लड़िया, युद्ध मचो अति भारी। ये दो असुरा देखो रण में लड़िया, युद्ध मचो अति भारी। हे भीमजी ने तो आयो थकेलो, भीमजी ने तो आयो थकेलो। हे राक्षस पड़ियो भारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा, खाटू मांयने आप बिराजा। हे जावे नर ने नारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। देव बड़ा बलकारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। बोलो खाटू श्याम जी की जय हो। दो असुरा देखो रण में लड़िया, युद्ध मच्यो बत्ती भारी। अरे भीमजी ने तो आयो थकेलो, देखो राक्षस पड़ियो है भारी। भीमजी के और बी राक्षस के बीच में युद्ध हुयो, लेकिन सजना भींव जी ने थकेलो आईगो, राक्षस हावी हुयो ज्यादा। जणा राक्षस की बेन हिडिंबी का मन में विचार करियो, इने खत्म कर दे तो आपां पछे ब्याव ही क्यों करां। हिडिंबी का मन में विचार करी, भींव जी ने इशारो करियो के भाई अठे ठोक अठे। हे सूरा, इरे अठे ठोक। भींव जी ने सजना इशारो करिया पछे भींव जी पक्का ही हा। भींव जी दो चार ठोकी राक्षस के हुई पेट माथे, राक्षस खत्म हो गयो। राक्षस ज्यों ही खत्म हुयो और भींव जी छोड़ परा रवाना हुया तो बा हिडिंबी का राक्षसनी जकी मन में विचार करियो, हे सूरवीर, जावे ही दे, मैं थारे आगे ब्याव करूं। भींव जी कियो, ओ ब्याव हुवे कोनी। हुवे क्यों कोनी? मैं म्हारे भाई ने खत्म करायो हूं, हूं भेद नहीं बताती तो म्हारलो भाई थने धारतो कोनी। मैं तो थारे सागे ब्याव करूं। भींव जी कियो, देख ब्याव तो करो, लेकिन मैं कोई काम म्हारी माता ने पूछ्या बिना करूं कोनी। तो सजना, भींव जी और बा हिडिंबी का दोनों जणा जावे माता कुंता कने। कुंता माता के रे भिया, ओ पसीने रो आलो घार हुयोड़ो कनूं आयो तू? भींव जी कियो, माता जी, एक राक्षस ने खत्म करियो। हे माता, बी राक्षस को नाम हिडंबक नो, बीरी बेन को नाम हिडिंबिका, जकी आ ऊभी दो, आ के मैं थूं ब्याव करूं। अरे हाची बात आ माता है कि आज आ मने भेद नहीं बताती आपरे भाई को, तो मैं भाई ने खत्म करतो कोनी आले, क्योंकि वो बड़ो राक्षस मोटो हो। हे माता, आ मने के थूं ब्याव करूं तो मैं काई, थारो काई आदेश है कि मैं ब्याव करूं कि नहीं करूं? माता कहने लागी, जे गरीब पर हित करे तेह रहीम बड़ लोक का, सुदामो बाप रो ज्यारी कृष्ण मिता ही जोख। हे बेटा भींव, कोई बात नहीं, ई हिडिंबिका के साथ में आप ब्याव भले ही करो। तो कुंता री आज्ञा ले और देखो भींव जी बी राक्षसनी के साथ में ब्याव करे हिडिंबिका रे साथ में। और काई बातां बणे देखो। ए भींव जी बेगो ब्याव रचायो, हुई हिडिंबिका नारी। हे घड़ी एक में ज्यारे जलम्यो घड़ूको, घड़ी एक में ज्यारे जलम्यो घड़ूको। ए खुशियां छाई बारी श्याम जी देव बड़ा बलकारी। ए खाटू नगर में आप बिराजा, खाटू महीने आप बिराजा। ए ध्यावे दुनिया सारी श्याम जी देव बड़ा बलकारी। भींव जी बेगो ब्याव रचायो, हुई हिडिंबिका नारी। हिडिंबिका राक्षसनी के साथ में भींव जी को देखो ब्याव हुयो है। और देखो सजना, माता कुंता र बे चारूं पांडु तो आगे गी परा, कियो, हे भिया, आज तू ब्याव करियो है तो इरे साथ रे महीने रे। घड़ी एक में ज्यारे जन्म्यो घड़ूको, घटोत्कच को देखो जन्म हुए हिडिंबिका रे गर्भ सूं। भींव जी रे एक लड़को जलमे जके रो नाम घटोत्कच। घटोत्कच एड़ी भगवान की कृपा हुई सजना, दिन दूगणो रात चौगणो बधे, हैं? और घटोत्कच बड़ो मोटो हुयो तो सजना, भींव जी मन में विचार करियो, अब आपां रो छोरो तो मोटो हुई गयो है, अब ई वन री कुर्सी है जकी आपां ई आपां रे बेटे घटोत्कच ने हमाल, आपां तो आपां माता कने रे भायां कने हालां। भींव जी घटोत्कच ने कियो, रे बेटा घटोत्कच, अब मने तो म्हारी माता और भायां कने जावणो पड़ी, तू इयां कर आ कुर्सी मामली तू हमाल ले। तो घटोत्कच ने भी हिडंबक वन रो राजा बणार भींव जी तो आगे जाता रेवे। अठीने केरवान मन में विचार करियो के आपां मेल रे तुली तो लगाई पण पांडु के बच्चा कोनी। अब हालो पांडवां ने पोटार पाछा मेल मिल जावां। तो देखो सजना, अठीने केरुड़ा पाछा जार पांडवां कनूं माफी मांग, अर सजना पाछा हस्तिनापुर रे मईने लावे। अर पांडु भींव जी, अर अर्जुन, नकुल, सहदेव और युधिष्ठिर हगळे कृष्ण भगवान ने हाथ जोड़ कहने लागा, प्रभु देखो मारवास म्हांके माथे केरू किता है जको कुबद कमाई। मेल रे तुली लगाई दी मने मारण वास्ते। कृष्ण भगवान कियो, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं है। जको दुख आपरे लिख्योड़ो है वो तो भोगणो ही पड़ी। परालब्ध पहले लिखा पीछे रचा शरीर, परालब्ध के कारणे ओ दुख भोगे शरीर। हे पांडवां, कोई दिक्कत वाली बात है नहीं। अठीने घटोत्कच चौखी रे हिडम्बन वन रे मांयने राज करे। और हिडिंबिका मन में विचार करियो, रे बेटा, तू अब मोटो होगो, तू जा हस्तिनापुर रे मांयने थारे पिता कन जा, थने जको पिता और घर परिवार वाला रस्तो पकड़ावे वो रस्तो थने पकड़नो है। तो देखो घटोत्कच बठूं आवे हस्तिनापुर रे मांयने, कांई बातां। हे हस्तिनापुर में जोड़ी रे हथाई, हे खुशियां छाई भारी रे, पांचू पांडु माता कुंतई। हे खुशियां छाई भारी रे, देव बड़ा बलकारी श्याम जी। हे देव बड़ा बलकारी रे, खाटू मांयने आप बिराजई। हे खाटू नगर में आप बिराजई। हस्तिनापुर रे मांयने देखो जोड़ी हथाई, पांचू पांडु, माता कुंता, अर खुशियां छाई है भारी, संग में कृष्ण मुरारी। हथाई चौकी रे जोड़ी है, भीमजी रो बेटो एक घटोत्कच बठे हथाई रे मांयने आयो। ओहो, कृष्ण भगवान देख रे बोलिया रे, ओ आदमी कुण आवे? भीमजी ओळख लियो तो आपणो बेटो ही है। घटोत्कच आते ही सबूं पहली भीमजी रे पगां लाग्यो। पगां लागते ही कृष्ण भगवान पूछ्यो, रे भियां, ओ टाबर कीरो है? भीमजी कियो, ओ तो भगवान को ही है, आपां रो ही है। कृष्ण भगवान कियो, रे भियां, इतना मोटा छोरा होगा, ब्याव कर लियो और मने तो हाल कीं बात रो ध्यान ही कोनी। भीमजी कहने लागा, प्रभु कांई बताऊं, ओ एकदम मामलो एकदम ही हुयो है। पछे बतावां कांई, ओ तो दिन दूगणो रात चौगणो बज्यो है। हैं? आपने कांई बतावां प्रभु, कोई बात नहीं। अब सजना, कृष्ण भगवान देख मन में विचार करियो, रे भियां, ओ छोरो खासा मोट्यार जवान होगो, ईरो कठे ब्याव ठिकाणो देखियो कोनी देखियो? भीमजी कियो, हाल तो कोनी देखियो। कृष्ण भगवान कहने लागा, रे भियां, कृष्ण भगवान कहने लागा, रे भियां, म्हारे जेड़ा थारे भाई, फिर भी थारे छोरा कुंवारा फिरे मोटा मोटा। थारे जाया फिरे रे कुंवारी, हे हड़की लागे म्हारी रे, थारे जाया फिरे कुंवारी। हे हड़की लागे म्हारी रे, बेगो जाई ब्याव रचावई। खुशियां आवे भारी रे श्याम, हे देव बड़ा बलकारी श्याम जी। हे देव बड़ा बलकारी रे, खाटू नगर में आप बिराजे। हे खुशियां छाई भारी रे, देव बड़ा बलकारी श्याम जी। कृष्ण भगवान कियो रे भियां, थारे जाया फिरे कंवारा, हड़की लागे म्हारी। आज थारे जायोड़ा कंवारा फिरे जण हड़की म्हारी लागे के इतना मोटा होया हाल कंवारा फिरे। भीमजी कियो, प्रभु आपकी कृपा से ही ब्याह और आपकी कृपा से ही लड़को हुयो, तो ईरो ठिकाणो आप ही देखो। कृष्ण भगवान कियो रे भियां, ब्याव करियो तो ही पूछ्यो कोनी री ठिकाणा वाली बेली हगळो मन पहली के थे ही देखो। भींव जी हाथ जोड़ियो, भगवान, ओ आप ही देखो, आपकी कृपा है सब। कृष्ण भगवान कहने लागा, रे भिया, आसाम रे मांयने प्राग ज्योतिषपुर एक दुर्ग है, बठे एक मुर नांव को राक्षस रेवतो, जके ने मैं म्हारे हाथों खत्म करियो। अर बीरी एक लड़की ही, बा ई म्हूं युद्ध करियो, बीने मैं सुदर्शन चक्र द्वारा बी लड़की ने खत्म करे हो। तो माँ देविका प्रगट और कियो रे, हे प्रभु, आप ई लड़की ने खत्म मत करो। आ लड़की आपरे कुल की एक दिन बहू बणेली। वो ठिकाणो म्हारे नॉलेज में है, वो ठिकाणो थे करो। पण बा राक्षसणी बड़ी खतरनाक है। बीने अस्त्र शस्त्र रे मांयने हराणी पड़ी। दूसरी बात, बा एक बात पूछे बीरो जवाब, बीने एक प्रश्न पूछ रो, बीरो जवाब नहीं देवे, तो बीरे सागे बा ब्याव करे। भींव जी कियो, घटोत्कच अस्त्र में हराई दे, शस्त्र रे मांयने हराई दे, पण ओ घटोत्कच सवाल पूछण रे मांयने काठो भोळो है भगवान। कृष्ण भगवान कियो, कोई बात नहीं, हे घटोत्कच, आप जाओ आसाम रे मांयने प्राग ज्योतिषपुर दुर्ग, अस्त्र शस्त्र में हराई देऊं, सवाल पूछण वाली बेला तू मने याद कर लीजे, जको मैं थने अपने आप बुद्धि प्रकट कर देऊं। तो देखो कांई बातां बणे। सभी कथा ध्यान लगा के सुनना भाई साहब, बहुत अच्छी कथा है। प्राग ज्योतिषपुर जावे घड़ू को, मन में हरि विचारी, कामणी हूं देखो ब्याव रचावां, जणा खुशियां बड़ी आई भारी। घड़ू को प्राग ज्योतिषपुर दुर्ग रे कने जा, बी राक्षसनी, राक्षस मुर की लड़की ही, जकी रो नाम हो कामिनी। बीने जार हेलो पाड़ियो, जणा बारूं दासी आई दौड़ परी, कियो रे भाई तू कुण है? कियो नांव म्हारो घटोत्कच, हस्तिनापुर भींवजी रो बेटो। बा दासी देख र बोलियो, अठे भाई क्यूं आयो, क्यूं भाटो फेंके र क्यूं माथो अठे मांडे? घटोत्कच कियो, मने ब्याव करणो है थांकी राणी हूं। मन में विचार करियो रे भाई, क्यूं भाटो फेंके र क्यूं माथे मांडे? आ म्हांके राणी सा है जका बहुत बड़ा ताकतवर है। आं ऊं पहले थाने अस्त्र शस्त्र युद्ध करणो पड़ी, अस्त्र शस्त्र युद्ध रे मांयने थे हराई दो, तो एक जवाब थाने पूछणो पड़ी, बी प्रश्न को उत्तर आ नहीं देवे राणी सा, तो थारे साथे ब्याव करे। तो देखो भींवजी रो लड़को घटोत्कच बी कामनी रे साथ में युद्ध करे, युद्ध रे मांयने देखो कामनी ने है जको हराई देवे। अर प्रश्न वाली बेळियां भींवजी रे बेटो घटोत्कच मन में विचार करे, अब प्रश्न पूछां तो ईने पूछां कांई, प्रश्न को काम तो आपां रे कदई पड़ियो ही कोनी। तो भगवान कृष्ण ने याद करे, देखो। करिया भगवान ने, प्रभु आयो आयो सिरियादे की बेल, बळतोड़ी अगन मूं बचिया तारिया, आज म्हारे कृपा कर दो, कोई प्रश्न म्हारे दिमाग में भेजो जको मैं इन पूछूं। भगवान की कृपा हुई सजना, घटोत्कच के बुद्धि प्रकट हुई। घटोत्कच बी कामनी ने कहने लाग्यो, हे कामनी, म्हारो प्रश्न ओ ई है कि एक बाप हुए, एक बेटी हुए, लेकिन बा छोटी अवस्था रे अंदर बेटी हुए, जणा बीरी माँ खत्म हो जावे, जणा बीने बाप पाळ पोस मोटी करे, बा कन्या बड़ी सुंदर हुए। अर बा कन्या बड़ी सुंदर होने के कारण हूँ बा बेटी घणी मोटी हुए, ब्याव जोगी हुए, जणा बाप रे मन रे मांयने थोड़ो पाप आ जावे, मन में विचार कर ल्यां कि आपां ही आपांली बेटी हूँ ब्याव कर लां पाछो। बा बेटी तो अणजाण ही, बेटी ने कांई ठा ओ ए म्हारा पिताजी है, पण वो बाप आपरी बेटी रे साथ में ब्याव कर लेवे। ब्याव करने रे बाद में भी एक लड़को जलमे, तो अब बताओ वो लड़को बीरे बाप रे कांई लागी, नानो लागी कि पिता लागी, कांई लागी? ओ प्रश्न घटोत्कच बी कामनी ने पूछ्यो। कामनी होच में पड़ गई, इरो जवाब अब कांई देखां, एक होचे जणा तो नानो ही लागे, एक होचे जणा तो बाप ही लागे। मन में विचार करियो, मामलो तो खराब करी रो है। वो जवाब कामिनी कोई दिरीजो और कोई बात। अरे कामिनी वो सवाल रे मांयने भी हार गई। हाथ जोड़ लिया, कोई बात कोनी, आपने मैं आज वो पति है जको मान्या। घटोत्कच ने देखो सजना, कामिनी माला पेरार, भीमजी का बेटा घटोत्कच और कामिनी रो देखो ब्याव हूर पाछा देखो हस्तिनापुर रे मांयने आवे। आगे पांडव बैठा है, कृष्ण भगवान बैठा, आते ही घटोत्कच पगां लागे। पगां लागते ही भगवान कृष्ण कियो, रे घटोत्कच, अब बी हिंडमन वन रे मांयने आप दोनों धणी लुगाई जाओ और चोखी तरह बी रक्षा करो बीरे मांयने। तो घटोत्कच और घटोत्कच की घराली कामनी बी हिंडमन वन रे मांयने जावे और चोखी तरह है जको बठे रेवे। तो देखो आगे कांई बातां बणे। तो सजना, हिंडमन वन रे मांयने बे घटोत्कच और घटोत्कच की घराली कामनी जावे, तो थोड़ा दिनां बाद रे मांयने सजना, कामनी के गर्भ रे मांयनूं बर्बरीक को जन्म हुए, जका लखदातार खाटू श्याम जी। आगे सुनना, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना, ध्यान लगा के सुनोगे तभी कथा का आनंद आएगा। तो सजना, बर्बरीक को जन्म हुए, घुंघराला बाल हुए, तो घटोत्कच मन में विचार करे, इरा घुंघराला बाल है, इरो नाम तो बर्बरीक राखां। तो सजना, इरो नाम बालक को बर्बरीक राखे। अरे घटोत्कच मन में विचार करियो, आ सगली कृष्ण भगवान की कृपा है, तो आपां हालां ई छोरे ने ले, अरे कृष्ण भगवान कन हालां। तो द्वारका रे मांयने कृष्ण भगवान कन घटोत्कच देखो जावे रे कांई बातां। बर्बरीक ने ले गरु को द्वारका में जावे रे। द्वारिका में बैठो रे सांवरो ई, चरणां शीश निवावे रे। देव बड़ा बलकारी ओ श्याम जी, देव बड़ा बलकारी रे। खाटू रे नगर में आप बिराजा, जावे दुनिया सारी रे। देखो, बर्बरीक ने ले गरु को द्वारका में जावे, ए द्वारका में बैठो सांवरो चरणां शीश नुआवे। घटोत्कच जा बर्बरीक ने ले, अरे कृष्ण भगवान के चरणां में शीश नुआयो। कृष्ण भगवान कियो रे आओ घटोत्कच आओ, ओ बालक। घटोत्कच कियो हे भगवान आपकी कृपा, आपकी कृपा हूँ वो ब्याह हुयो और आपकी कृपा हूँ ओ लड़के रो जन्म हुयो। भगवान कृष्ण पूछ्यो, इरो नाम बीजी कीं राख्यो कोनी राख्यो? घटोत्कच कहने लागो, महाराज, ईरा घुंघराळा बाळ हा, बड़ो फूटरो, जणा मैं मारी तरफ हूं तो नाम राखियो हूं बर्बरीक। कृष्ण भगवान कियो, रे घटोत्कच, इसका नाम मेरी ओर से मैं रखूंगा। ओ मारे हृदय हूं प्यारो बड़ो फूटरो बच्चो है, ईरो नाम राखूं मैं सुहृदय। लेकिन सजना, घटोत्कच की तरह ही तरह वो बर्बरीक दिन दूणो रात चौगणो बधण लाग्यो। तो घटोत्कच कृष्ण भगवान ने कियो, प्रभु आपरो कांई आदेश है बताओ। अब कृष्ण भगवान कियो, रे घटोत्कच, ओ बड़ो सूरवीर बालक है, ईरी ड्यूटी मैं लगाऊं माही सागर के मांयने, जको माही सागर भारत के अंदर, गुजरात के अंदर, बड़ौदा रे मांयने माही सागर है, बठे मैं ई भाई री ड्यूटी लगाऊं। बठे एक मगध नरेश विजय नाम ब्राह्मण बठे है जको तपस्या करी और बीरी तपस्या रे वास्ते राक्षस घणी है जको बीने खत्म करने री कोशिश करी, लेकिन बीरी रक्षा ओ बर्बरीक करेलो। और बी विजय नाम ब्राह्मण को यज्ञ यदि सफल कराई दियो तो ई संसार रे मांयने ई बर्बरीक को अमर नाम हो जाए। ओहो। सजना, घटोत्कच तो बठूं देखो पाछा हिडम्बन वन रे मांयने जाता रेवे। अर बर्बरीक की ड्यूटी भगवान कृष्ण लगावे माही सागर रे मांयने, गुजरात बड़ौदा रे मांयने। माही सागर बहुत बड़ो तीर्थ है, सभी को ध्यान लगा के सुनना। बर्बरीक चोखी तरे सजना देखो, माही सागर रे मांयने चोखी तरे ड्यूटी करे। बठे एक विजय नाम को ब्राह्मण तपस्या करे, राक्षस ज्यों ही आवे तो भाई राक्षसां को संहार कर देवे बर्बरीक। तो ब्राह्मण देवता बर्बरीक ने कियो रे, हे बर्बरीक, तू मारो यज्ञ सफल करायो, आ राक्षसां ने खत्म करिया, ले आ भभूति ले ले, तू अमर हो जाए। बर्बरीक कियो, महाराज, भभूतियां लेण अमर हुयोड़े कांई निहाल करां, हैं? आ तो भगवान की लीला है। ओ अठीने सजना, बर्बरीक की तो माही सागर में ड्यूटी और केरवा पांडवां रे बीच जमीन की जोड़। कृष्ण भगवान दुर्योधन ने जार कियो रे दुर्योधन, मारो तो आई कहणो है कि आ केर पांडवां रे हक री जमीन है जकी तू दे दे। दुर्योधन कहने लाग्यो, जमीन री बात कृष्ण करजो मती, जमीन नहीं मिले पांडवां ने तिल रे जती। जमीन की बात कृष्ण करजो मती, पांडवां ने जमीन नहीं मिले तिल के जती। कृष्ण भगवान कियो, भाई हवळू देवो जणा ठीक ही है, कवळू दिराणी मने आवे है, पछे ओ न्याव मने करणो पड़ी। दुर्योधन कियो रे उमर के मांयने गायां चरे तू कृष्ण, तू मऊं आ जवाब करे, थां कन कांई न्याव करने को सामान है। दुर्योधन कहने लागो, बन बन री गायां रे चरावे, तोरे कना कदे कारे न्याव करणिया रे। हे कदे कारे न्याव करे तू काना, हरा रे काम मासू नहीं छाना। हे गुजर रे घर जावी तोरे, गुजर रे घर। चोरी रोई मकान खावणिया रे, बन बन री गायां रे चरावे, काना कदे करे न्याव करणिया रे, काना। कदे करे न्याव करे तू सांगी, नाचे रे पेर घाघरो आंगी। गगन मंडल में जावी तोरे, ब्रज मंडल में। राम राम। कृष्ण भगवान ने दुर्योधन कियो रे कद तू मारो काई न्याव करी कृष्ण, थारी औकात कित्ती है? कद का न्याव करे तू कान्हा, थारा काम मासू नहीं छाना। तू मऊं छानो है काई? उमर में गुजरे ना पारुटिया फोड़िया, अर उमर रे महीने गायां चराई, थाकन काई समान, तू माको न्याव कर दे भायां भायां। कद का न्याव करे तू सांगी, नाचे पेर घाघरो आंगी। ब्रज मंडल में जाऊं तो सखियां संग नाच नचनिया, बन बन री गायां चराऊं तो तू कद रा न्याव करणिया। कृष्ण भगवान कियो रे दुर्योधन, इता तीखा मत बोल, ओ न्याव मैं ही करूंला। तो अठीने सजना कृष्ण भगवान दुर्योधन ने केर निकल जावे। अठीने सजना दुर्योधन और सजना पांडवां रे बीच रे मईने पाछो एक चौपड़ गेम खेले। और बी गेम रे मईने सजना पाछा पांडव हार जावे तो पांडवां ने पाछो वनवास मिले। पाछो पांडवां ने वनवास मिले तो पांडु मन में विचार करियो, वनवास में घणे ही फिरिया, अब आपां है जको महिसागर तीर्थ के मायने हालां, बठे आपां वनवास पूरो करां। अर सजना बठे ही देखो भीमजी के पोते यानी घटोत्कच को लड़को बर्बरीक की बठे ही ड्यूटी लाग्योड़ी, बी महिसागर को ध्यान राखे। तो पांडु हगळा ई बी महिसागर के ने गया है। अठीने पांडवां के पोतो बर्बरीक बी महिसागर रे मायने हर आदमी को ध्यान राखे। तो बेंता बेंता देखो माता कुंता ने तिस लाग जावे, द्रौपदा ने। तो भीमजी ने केवे, हे भिया, मने तिस बड़ी जोरदार लागी, तू कड़ी पाणी की व्यवस्था ले। तो देखो भीमजी बठूं महिसागर रे मायने पाणी भरण वास्ते जावे और काई बातां बणे। जल भरवाने भीमजी गिया महिसागर रे माई। जल भरवाने भीमजी चाल्या महिसागर रे माई। ए जाली में जल भरवा लाग्या कूला करिया माई, श्याम जी देव बड़ा बलकारी। ए खाटू नगर में आप बिराजा, खाटू नगर में आप बिराजा। ए ध्यावे दुनिया सारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। अब सजना भीमजी ने नॉलेज हो कोनी कि आपां रे कोई पोतो है, क्योंकि सजना बा लीला तो और ही। महिसागर रे मायने भीमजी को पोतो बर्बरीक ड्यूटी करे, बठे भीमजी पाणी भरण ढूक्या बी महिसागर हूं। अर मन में विचार करियो, थोड़ो पाणी पीर कुल्ला कर लां। भीमजी कुल्ला करण लागा रे बर्बरीक की नजर पड़ी रे, कियो रे ई महिसागर रे मायने आपां तो घणो ध्यान राखां, ओ आदमी काई ठा कुण है जो कुल्ला ई मांय करे। बर्बरीक जार कियो रे, थने शर्म कोनी, तू कुण है? ओ महिसागर तीर्थ, इर मायने हजारों लोग तीर्थ वास्ते आया करे, तू इर मायने कुल्ला करे। भीमजी रे मायने थोड़ो घणो सजना घमंड हो। कियो रे भाई, मने जाणे मैं कुण हूं? नाव मारो भियो है, भियो। बर्बरीक कियो, मैं काई करां भियो है तो? मैं काई करां, मारो कियोड़ो है, फटाफट ई महिसागर बाहर निकल। भीमजी मान्या कोनी। बर्बरीक कियो, देखो एक बार और कहूंला, बीरे बाद रे में यदि थे नहीं निकलिया तो देख लीजो, युद्ध कर थाने खत्म करूंला मैं। भीमजी ने सजना घणो ही कियो, पण भीमजी खुद ही आड़ू ही हा। भीमजी किरी मानता सजना, हैं? भीमजी कियो हल्या ना, भीमजी बठूं टस का मस ही कोन होया। बर्बरीक ने रीस आई, बर्बरीक जार भीमजी हूं देखो लड़ाई करणी हरू हुई है। अब बर्बरीक ने काई ध्यान हो, ओ आपां रा दादो जी है, मैं आरो पोतो हूं, बा तो सजना, ई बात हूं बर्बरीक अणजाण हो। देखो, अब देखो, भीमजी के देखो, दादे पोते के दोनां के युद्ध हुए रे काई बातां। हे दादो रे पोतो लड़वा लागा, युद्ध मचो अति भारी। आयो थकेलो, दादे ने तो आयो थकेलो। हे पोतो पड़ियो भारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। हे देव बड़ा बलकारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा, जावे नर ने नारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। बोलो खाटू नरेश की जय हो। सभी भाइयों ने हाथ जोड़ निवेदन है, ध्यान लगा के सुनना है, सारी भी पता चलेगा आपको खाटू श्याम जी ने कैसे अवतार दिया। तो अब देखो बर्बरीक और भीमजी दोनों दादे पोते रे मांयने युद्ध हुयो है। दादो पोतो लड़बा लागा, युद्ध हुयो अति भारी। अरे दादे ने तो आयो थकेलो, अब पोतो पड़ियो भारी। बर्बरीक सजना भीमजी ने थकेलो आई गो, हास उठ गयो। अब सजना भीमजी ने आयो थकेलो, पोतो पड़ियो है भारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। दोनों रे बीच में घोर संग्राम हुयो सजना, बड़ो युद्ध हुयो। भीमजी ने थकेलो आयो रो, अठीने भगवान मन में विचार करियो रे, पोते रे हाथों दादो खत्म हो जाए। माँ दुर्गा बठे प्रकट हूर और बर्बरीक ने कियो रे, हे बर्बरीक, दादो युद्ध कंते करे, ओ थारो दादो है, ईरो नाम भीयो पांडु हस्तिनापुर को। आ बात कीवी सजना बर्बरीक रे आंख्या रे मांयने पाणी आय गो, ओए रे, काम बड़ो गलत कर दियो, काम बड़ो गलत कर दियो। मैं म्हारे दादे रे माथे हाथ उठाई दियो। मैं तो ई जीण रे मांयने अब धाप गो हूँ, तो ई महिसागर रे मांयने डूब र खत्म हूँ। भीमजी पकड़ियो रे पोता रुक, रे पोता रुक, मैं तो खुद ही थने जाणे हो कोनी। अरे रुक जा बर्बरीक, रुक जा, तू म्हारो पोतो है, मैं तो कदे ही थने देख्यो ही कोनी। देखे काई दादाजी, म्हारो जन्म ही वन रे मांयने हुयो। अर पछे कृष्ण भगवान ड्यूटी भोळाई दी कि थने महिसागर को ध्यान राखणो, तो मैं महिसागर को दादाजी ध्यान राख्यो, मने ठा कोनी के थे म्हारा दादा हो। आज मैं म्हारे दादो युद्ध करियो, तो मैं इस संसार के मांयने जीणे रो कोई हक कोनी। भीमजी खांचे बर्बरीक धिंगाणी, देखो महिसागर के मांयने कूदणे रो विचार करे। भीमजी कियो रे बेटा, ढब जा रे बेटा, अणजाण रे मांयने कोई गलती हुए तो बिने गलती कोनी किया करे। बर्बरीक नहीं माने तो चामुंडा माता प्रगट हो जावे और चामुंडा माता केवे रे, हे बर्बरीक, तू एक सूरवीर है, तू जानबूझ आ गलती कोनी करी, तू अणजाण रे मांयने दादे माथे हाथ उठायो, तो इने कोई गलती कोनी किया करे। तो सजना भीमजी बर्बरीक ने ले हाथे और देखो माता कुणता अर्जुन और हगळा ऊं मिलावे, देख बेटा, ओ थारे अर्जुन दादो, ओ थारे, मैं थारे भीम दादो हूँ, ओ नकुल दादो, ओ सहदेव दादो, ए युधिष्ठिर दादो, हगळा ऊं देखो, भीमजी देखो बी बर्बरीक ने मिलावे और हगळा ने केवे, देखो आपां रे पोतो, हगळा ही बड़ा खुशी हुए। ओहो। अठीने बर्बरीक तो पाछो हगळा ऊं मिल पाछो महिसागर रे मांयने ड्यूटी लाग जावे। अर देखो, भगवान कृष्ण की कृपा हुए। वनवास भोग पांडु पाछा हस्तिनापुर जावे। अर अठीने कृष्ण भगवान जार दुर्योधन ने कह देवे, भाई, तू जमी पांडवां नहीं देवे तो ओ अब युद्ध पक्को हुई। अब देखो, युद्ध की तारीख ऐलान हो जावे, फलाने दिन युद्ध वेलो। जके रे मांयने सजना बहुत बड़ा महारथी महारथी ई युद्ध रे मांयने भाग लेवेला, बहुत बड़ो युद्ध वेला, ईरो नाम पड़ेला महाभारत। तो सजना, अठीने पांडव युद्ध की तैयारी करे, बठीने कौरव युद्ध की तैयारी करे। अठीने दुर्योधन मन में विचार करियो के आपां कृष्ण भगवान कन हालां। कृष्ण भगवान कोई कन जावे जके ने हर आदमी ने दिया करे, आपां हालो हगळा ऊं पहली मांग लो, आपां ऊं पहली कदी अर्जुन जार नहीं मांग ले। तो देखो, भगवान द्वारका रे मांयने दुर्योधन जावे, जार कृष्ण भगवान के पगां पड़े, प्रभु मने ही कीं दो। कृष्ण भगवान कियो, बोल भाई दुर्योधन, थने काई चाहिए? दुर्योधन कियो महाराज, अठीने अर्जुन ही आयगा। दुर्योधन कियो महाराज, हगळा ऊं पहली तो हूँ आयो, तो पहली हक मांगण को म्हारो हुए। अर्जुन कियो, कोई बात कोनी प्रभु, मैं पछे ही मांग लेऊं थां कनूं। कृष्ण भगवान दुर्योधन ने कियो, रे दुर्योधन, देख ले, मांगे तो तू होच समझ मांगजे। मैं युद्ध नहीं करूंला, म्हारो एक ही युद्ध रे मांयने काम रेवेलो, मैं जके कानी रेऊं बीरो रथ को हागड़ी बणूंला। दुर्योधन मन में विचार करियो, ई कानूड़े ने लेर आपां काई करां? इने तो बाहर ही ठेलणो, लेर आपां या रथ माथे काई आपां ही घणा ही। ओ रथ रो हागड़ी बणी आपां इने बाहर ही ठेलता, आपां कृष्ण भगवान नूं काई करां? आपां तो अगर 18 अक्षौणी सेना है, जका रे मांयनूं 11 अक्षौणी सेना आपां ले ल्यां। दुर्योधन कियो, महाराज, मैं तो थां कनूं आ ई चाहूं, 18 अक्षौणी सेना रे मांयनूं 11 अक्षौणी सेना मने दे दियो, म्हारे तो इतनी घणी। नौ थांकी अर्जुन ने दे दीजियो। 11 अक्षौणी सेना को नाम मांग्यो सज्जनां, भगवान कृष्ण कियो तथास्तु। 11 अक्षौणी सेना दुर्योधन ने भगवान दे दी, कियो जा भाई। अर्जुन की बारी आई तो कृष्ण भगवान कियो, रे अर्जुन तू ही मांग ले, काई मांगी? अर्जुन कियो, महाराज, हूँ काई मांगू? मर जाऊं मांगू नहीं तने अपने रे काजा, परमारथ रे कारणे मांगते आवे नहीं लाजा, मर जाऊं मांगू नहीं। ए सांवरा, थां कनूं मांग र काई मांगू? मैं तो आ ई चाहूं के थे म्हारे हाथे रहीजो, थे म्हारे युद्ध रे मांयने म्हारे रथ रा हागड़ी बण जाइजो, थे म्हारे हाथे रेवो ना, पछे हूँ हेंटो। कृष्ण भगवान कियो तथास्तु। अब देखो सज्जनां, हे अर्जुन रे रथ प्रभु हाक्यो ई, हे लीवी हाथ पिराणी रे, शंख बजाए कर्यो महाभारत। हे जरा दया नहीं आई रे, देव बड़ा बलकारी रे श्याम जी। महाभारत की सज्जनां देखो तारीख घोषित हुई है। एका कानी धर्म का, पांडु तो धर्म के प्रति, केरू अधर्म के प्रति। भगवान कृष्ण कियो रे भाइयों, जको धर्म के विरुद्ध लड़ी, वो तो पांडवां कानी आ जाइजो, अधर्म के विरुद्ध जाओ, अधर्मी हुई जका केरवां के पक्ष में जाता रहे। अठीने मही सागर रे मांयने बर्बरीक की ड्यूटी लाग्योड़ी, माँ दुर्गा प्रगट हुर कियो रे, हे बर्बरीक, अब थारे कुल रे मांयने एक एड़ो महाभारत हो रियो है, मैं तो थने आज्ञा दऊं, जा बर्बरीक तू युद्ध के मांयने भाग ले। हे बर्बरीक, थारी काई इच्छा है, युद्ध रे मांयने थारा कुल रे मांयने युद्ध हुई, एका कानी तो थारा परिवार है पांडु, एका कानी थारा ही बे परिवार ही है जका है केरू, तू की कानी रही? बर्बरीक कियो, हे देवी, मैं तो हारी जके कानी रहूं। माँ दुर्गा आशीर्वाद दियो, हे बर्बरीक, हे सूरवीर, तू जा ई युद्ध रे मांयने, ए तीन बाण ले जा। तू चाहे ना जणा ओ युद्ध एक दिन मांयने खत्म कर दे। बर्बरीक देखो तीन बाण तरकस के मांयने घाल, फेर देखो घोड़ा सिणगार हस्तिनापुर देखो मही सागर रवाना हुए, देखो काई बातां बणे। अरे लीना भाई घोड़लिया सिणगार, भाई रे लीना, हे घोड़लिया सिणगार, घोड़ा खड़ दीना जूना मारगा रे जी। बर्बरीक लीना भाई घोड़लिया सिणगार, भाई रे लीना, हे घोड़लिया सिणगार, घोड़ा खड़ दीना जूना मारगा रे जियो। भाई रे मरणो हे 20 वारे 20, भाई रे मरणो हे 20 वारे 20, सूरा मारे ने कायर कांपसी रे जियो। भाई रे फुलड़ा जावेला कुमळाय, भाई रे फुलड़ा जावेला कुमळाय, हे खाटू श्याम जी रो नाम ही गुणगान कोई, कलयुग रा साचा वो कोई देवता वो जियो। हरे रामा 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 राम। देखो सजना, बर्फ री तीन माळ तरकस में घाल, घोड़ा देखो ले, हेरे लिया है घोड़लिया श्रृंगार, घोड़ा खरिया है जूना मार्गा। ओहो। माही सागर हूँ हस्तिनापुर रे मांयने देखो बर्बरीक रथ घोड़ा ले, ये तीन बाण तरकस में घाल। एका कानी तो केरवां रो पाळो और एका कानी पांडवां रो पाळो और बीच रे मांयने सजना एक पीपली कने घोड़ा छोड़, अरे रथ ने छोड़, सजना बर्बरीक बैठगा है। आवे जके ही पूछे रे भाई, ओ धर्म को दल है, ए धर्म को दल है। भाई तू एकलो अलग कियां ऊभो आं दोनां रे मांयने, तू की कानी रही? आसपास वाला लोग आ बात पूछी, बर्बरीक कियो लारली मने ठा कोनी। मैं तो कोई धर्म कानी रहूं और कोई अधर्म कानी रहूं। म्हारो माँ दुर्गा कनूं आशीर्वाद लियोड़ो है, मैं तो हारी जगह कानी रहूं। आसपास वाला लोग मन में विचार करियो, कियो देख कितो भोळो आदमी, बाण तो कने तीन घाल्योड़ा अर के हारी जगह कानी रहूं, ई कने काई हमान है लड़न को। अठीने सजना कृष्ण भगवान और अर्जुन फिरता फिरता आया। अरे कृष्ण भगवान की नजर बर्बरीक पर पड़ी, मन में विचार करियो रे ओ भाई, दुर्योधन एका कानी सेना, एका कानी पांडवां री सेना। अठीने कृष्ण भगवान और अर्जुन कियो ले अर्जुन हाल आपां आवां, वो एक आदमी अलग ऊभो है। अर्जुन कियो महाराज काई हालो बी कने, तीन बाण लियोड़ा, काई करां हाल र बी कने। कृष्ण भगवान कियो नहीं अर्जुन। कृष्ण भगवान और अर्जुन बर्बरीक के कने गया। अरे बर्बरीक ने जार पूछ्यो रे, हे सूरवीर, तू अलग कियां ऊभो? बर्बरीक कियो आपां तो हारी जगह कानी रह्या। कृष्ण भगवान हूँ कोई लीला छानी ही कोनी। कृष्ण भगवान मन में विचार करियो, हार तो म्हारे हिसाब हूँ पक्की केरवां री हुई, अरे केरवां कानी ओ जातो रही तो ओ हगळा पांडवां ने खत्म कर दे। लेकिन तीन बाण घाल्योड़ा, कृष्ण भगवान मन में विचार कियो और कहने लागा। मैं तीन बाण तरकस में देख्या, हंसिया कृष्ण मुरारी। रे तीन बाण तरकस में देख्या, हंसिया कृष्ण मुरारी। हे आ बाणां हूँ कियां लड़ेलो, आ बाणां हूँ कियां लड़ेलो। हे साची देवो बताई श्याम जी, देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा, खाटू मांयने आप बिराजा। हे जावे दुनिया सारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। सजना, तीन बाण तरकस में देख्या जणा हंसिया कृष्ण मुरारी। हे सूरा, ई बाणों कियां लड़ी, साची दे तू बताई। बर्बरीक कियो, ए तीन बाण ही कार कर दे, हाचा तो दो बाण ही म्हारा कार कर दे, और तीन तो म्हारा एक्स्ट्रा रे मांयने। अर्जुन हंसियो, कियो महाराज, ओ गेलो ही बणावे। आ बाणां में कीं लेणो देणो है कोनी। कृष्ण भगवान कियो रे भाई, तीन बाणों तू करी काई? बर्बरीक कियो महाराज, पेलो बाण जद चालसी, सेना निशान लगाय। दूजो बाण म्हारो चालसी, जणा सेना भेद पाछो आय। हे महाराज, पेलो बाण म्हारो चालसी, जद सेना निशान लगाई, दूजोड़ो बाण म्हारो चाली, जणा सेना पूरी भेद पाछो म्हारे तरकस में आ जाए। अर्जुन हंस्यो, महाराज, ओ गेला बणावे। कृष्ण भगवान कियो रे अर्जुन, बात हळके मत लो। इरी परीक्षा लो। कृष्ण भगवान कियो, हे सूरवीर, चालो मैं बात मानूं के एक बाण तू निशान लगाई दे सेना में, एक बाण तू सेना पूरी खत्म कर दे, तो मैं थारी परीक्षा लेणी चाहूं। ओ पीपली को पेड़ है, ई पेड़ रे माथे लाखों पत्ता है जका अणगिणत है। और एक पत्तो म्हारे पग रे नीचे, एक पत्तो म्हारे हाथ रे मांयने राखूंला। तू बाण चला और हगळा पत्ता रे चिन्ह होणा जणा मानूं के थारे बाण रे मांयने दम है। कृष्ण भगवान एक पत्तो तो पगतली के नीचे दाब्यो, एक पत्तो सजना आपरे हाथ रे मांयने मुट्ठी में लियो है। और देखो बराबरी के बाण माता दुर्गा ने सीवण है, परमात्मा ने सिंवर है। अर बाण चलायो सजना, पूरा पत्ता रे बाण पाछो चिन्ह लगार पाछो तरकस में आयो। कृष्ण भगवान पगतली नीचू पान पत्ते में देखियो तो बीरे चिन्ह लाग्योड़ो, हाथ आळे पत्ते में देखियो चिन्ह लाग्योड़ो, पूरा पीपली के पत्ता रे चिन्ह लाग्योड़ो। कृष्ण भगवान कियो, अर्जुन, बात खरा खरी है, ओ मामलो खरा खरी है। कृष्ण भगवान कियो, चिन्ह तो कांई ठा ई लाग जावे, अब आ पत्ता ने तू हगळा ने भेदे जणा मैं जाणूं। सजना, बराबरी पाछो बाण चढ़ा परो और बाण चलायो है। तो पूरा पत्ता है जको बाण के है जको लाग्यो जो हगळा पत्ता भेदीज गया। कृष्ण भगवान ने पगतली आळे नीचे वो पत्तो हो वो ही भेदीज गयो, मुट्ठी रे मांयने हो जको ही भेदीज गयो। अर्जुन बठे हाथ जोड़ लिया, भगवान, ओ युद्ध हगळो ही नहीं भोळाई दो, ओ एक दिन में खत्म कर दे। कृष्ण भगवान कियो रे लीला और है, ई लीला ने कोई लक कोनी सके। हे अर्जुन, इण वास्ते अब आपां ने कूटनीति काम में लेणी पड़ी, नहीं तो ओ आपां ने धारे कोनी। केरू हारी, अर केरू हारी जणा ओ केरवा कानी जाई, ओ तो के हारी जके कानी रेऊं, तो केरू मन ध्यान है पक्का हारी, अर बां कानी जाया पछे ओ हगळा ने थाने खत्म कर दे। सजना, भगवान कृष्ण और दुर्योधन हगळे तो हूता, कृष्ण भगवान और अर्जुन ऊभा ऊभा रात काढ़ी, मन में विचार करियो, करां तो करां कांई। तो सजना, कृष्ण भगवान और अर्जुन कूटनीति देखो काम में लीवी, कांई लीवी। ब्राह्मण देवता को रूप बणा अर्जुन और कृष्ण भगवान बर्बरीक रे दूजोड़े दिन गया है कन्ने। बर्बरीक खड़ो है। अठीने सजना कृष्ण भगवान अर्जुन ने कह रे, अर्जुन मैं बलि देऊं। अर्जुन मन में विचार करियो, गुरु को प्रभु पहली बलि तो मैं देऊं। बर्बरीक मन में विचार करियो, ब्राह्मण लोग आपसरी में लड़े क्यों है? बर्बरीक कने जार कियो रे भाई, लड़ो क्यों हो, कांई कारण है? भगवान कृष्ण ब्राह्मण देवता रो रूप बणायोड़ो, अर्जुन को ई रूप बणायोड़ो। कृष्ण भगवान कियो रे, हे सूरवीर, थारे कांई करणो? बर्बरीक कियो, महाराज, मने बताओ तो खरी, थे लड़ो केतांई हो? कृष्ण भगवान कियो, अठे काले युद्ध हुई बड़ो महाभारत। अठे माताजी की कृपा हूं अठे एक शीश मांगे, तो मैं अठे शीश को दान मैं करूं ई महाभारत के मायने सबूं पहले। अर्जुन कियो, रुको भगवान, रुको प्रभु, पहली तो मैं देऊं। दोनों जरा आपसरी रे मायने सजना देखो झूठा ही लड़न लाग्या है। बर्बरीक मन में विचार करियो कि म्हारी आंख्यां रे हामे कोई देवता, ब्राह्मण देवता को वध होता हूं देखूं नहीं। कृष्ण भगवान कियो, बात तो थारी हौसले भाई। बर्बरीक कियो, हे प्रभु, हे ब्राह्मण देवता, ई महाभारत रे मायने शीश को दान आप म्हारो लो। कृष्ण भगवान कियो, भाई, इयां कुण लेवे? तू मते देवे जणा हुवे। इतनी बात कीवी, देखो सजना, देखो बर्बरीक सोवन कटारी हाथ में लेर आपरो शीश दान करे, कांई बातां बढ़े। सूरो लीधी कोई हाथ कटारी हाथ, सूरो लीधी कोई हाथ कटारी हाथ, शीश काट्यो रे आपरे हाथ सूरे जो। सूरो करियो देखो शीश ने वो दान, सूरो करियो देखो शीश रे दान, शीश करियो रे आपरे हाथ सूरे। जावेला कुमेळाई भाई रे फुलड़ा, जावेला कुमेळाई लारे, लेवे रे वांरी वासीना रे जियो। भाई रे फुलड़ा जावेला कुमेळाई, भाई रे फुलड़ा जावेला कुमेळाई लारे, लेवे रे वांरी वासीना रे जियो। हरे रामा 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 रामा। ओ हो हो हो। फागण की द्वादशी के दिन भीमजी को बेटा घटोत्कच, घटोत्कच का पुत्र बर्बरीक, महाभारत भारत के अंदर, हरियाणा के अंदर, कुरुक्षेत्र के मांयने आपरो शीश दान करियो है। लो ब्राह्मण देवता, दुर्योधन ने हार कने ऊभो अर्जुन, अर्जुन ने धूजणी छूट गई। ओ हो महाराज, मैं तो देख्यो सूरवीर मैं ही हां, लेकिन मूं ऊपरा कर ए सूरवीर। रूं खड़ा होग्या अर्जुन का। कृष्ण भगवान ने आपरो शीश को दान करियो। ए सज्जना, कृष्ण भगवान ने हाथ में दियो और कृष्ण भगवान हाथ में लियो। कृष्ण भगवान कृपा करी, माँ देवी प्रगट हुई। कृष्ण भगवान कियो, हे देवी, अमृत को छांटो नाखो इरे ऊपर। अमृत को छांटो नाख्यो और ज्यों ही पाछो बर्बरीक को शीश बोलण लागो, भगवान कृष्ण कियो रे हे शीश के दानी, आज थारी इच्छा बता के आज तू द्वादशी के अंदर आपरो शीश को दान करियो है, थारी इच्छा बताई दे काई है। बर्बरीक के आंख्यां में पाणी आयो। बर्बरीक केवणे लागो है, शीश के दान करियो तो कोई बड़ी बात कोनी म्हारे वास्ते, लेकिन भगवान मैं तो आ ई चाहूं कि मैं आपने देखणी चाहूं, म्हारे कुल रे मांयने युद्ध हो रियो है बड़ो महाभारत। और ओ महाभारत मैं पूरो देखणी चाहूं, किसा है जको ज्यादा लड़े, किसा है जको कम लड़े, कुण हारी कुण जीत। तो सज्जना, कृष्ण भगवान पर्वत रे माथे शीश की स्थापना कर और बर्बरीक ने कियो, हे बर्बरीक, जठे तांई युद्ध चाली, जठे तांई है जको तू पूरो युद्ध को आनंद ले, पूरो युद्ध तू देखी थारी आंख्यां हूं। तो भी शीश की स्थापना पर्वत माथे कर। देखो सज्जना, बहुत बड़ो महाभारत हुयो भारत के अंदर, हरियाणा राज्य के अंदर, कुरुक्षेत्र के मायने बड़ा बड़ा महारथी खत्म होगा। अश्वत्थामा, द्रोणाचार्य, द्रोणाचार्य को लड़को अश्वत्थामा हो, वो तो अमर है, लेकिन द्रोणाचार्य, भीष्म पितामह, महाशूरवीर कर्ण, बहुत बड़े महारथी खत्म हो गए उस महाभारत के अंदर। आखिर के मायने सज्जना पांडवां री जीत हुई और पांडवां री जीत हुई जणा हगळे खुशी मनाई। जणा पांडवां रे मायने दुर्योधन ने घमंड, सॉरी, अर्जुन ने घमंड आईगो, भीमजी ने घमंड आईगो, युधिष्ठिर ने घमंड आईगो। अर्जुन केवणे लागा, हे सांवरा, कृष्ण भगवान पूछो रे भाई, युद्ध बड़ो, महाभारत बड़ो मोटो हुयो, लेकिन ई महाभारत रे मायने मेन रोल हो जको किरो हो? भीमजी हगळा ऊं आगता ही पड़्या। भीमजी केवणे लागा। भीमजी केवणे लागा, ओ सांवरा, मैं नहीं होता युद्ध कोनी जीतता। सांवरा, मैं नहीं होतो युद्ध कोनी जीतता। हो म्हारे गदा री होड़ कुण करतो रे, मैं नहीं होता युद्ध कुण जीतता। अर्जुन कियो, रुको भीमजी रुको, थारो ही थारो कहो। अर्जुन कृष्ण भगवान ने केवणे लागो, सांवरा, हो सांवरा, मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता। हो म्हारे बाणां री होड़ कुण करतो रे, मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता। अठीने सज्जना युधिष्ठिर दौड़ रिया, रुको अर्जुन जी थे ही रुको और भीम जी थे ही रुको, युद्ध तो म्हारे पाण जीत्या। ओ संवरा मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता, ओ म्हारे सच्चाई री होड़ कुण करतो रे, मैं नहीं होता युद्ध कोनी जीतता। कृष्ण भगवान कियो, लो कर लो बात, आपां रो तो कठे नाम ही कोनी। ए आपसरी में लड़े के म्हूं नहीं होतो तो युद्ध कुण जीतता, हूं नहीं। कृष्ण भगवान कियो, देखो भाई, घमंड करियोड़ो काम को कोनी। पहले तो आ बताओ, युद्ध करण आळा ने देखण आळो ज्यादा ठा पड़े के करण आळा ने? अर्जुन ने कियो, भाई देखण आळा ने ज्यादा ठा पड़े। कियो हालो जणा बराबरी कर, बराबरी की बताई ना, जकी बात 100% मनी, क्योंकि वो पूरो महाभारत देखियो है। तो सजना, बराबरी के कने जावे, भीमजी मन में खुश हुए के पोतो आपां रो है तो आपां रो हगळूं पहली नाम ले। सजना, आगे जावे, कृष्ण भगवान जाते बर्बरीक ने के, हे बर्बरीक, हे सूरवीर, इस रण भारत के अंदर तूने अपना शीश दान किया है। मैं तो थने आ ई पूछां, ए आपसरी में लड़े, वो युद्ध किरे पाण जीत्या? आं में हगळा को मेन रोल किरो तकड़ो हो? बर्बरीक कहने लागा, हे प्रभु, आप तो कोई चीज छानी है कोनी, क्यों नेवरा लेवो? अरे हाची बात मैं बताऊं। अरे संवरो नहीं होता युद्ध नहीं जीतता, हो म्हारे कसन की होड़ कुण करतो रे, ए कसन नहीं होता युद्ध नहीं जीतता। बर्बरीक कहने लागो, हे संवरा, आप नहीं होता तो ओ युद्ध कोनी जीतता। मने तो ई युद्ध रे मांयने हगळो चक्कर ही चालतो दिख्यो। हे प्रभु, सब आपकी कृपा ही, आपकी कृपा से ये महाभारत पांडवों ने जीता है। भीम जी कियो, भीम दादा, थे कलडा अछूता पड़ो। थे कहो म्हारे गधा री होड़ कुण करतो, तो गधा रे थाके दुर्योधन के बीच में युद्ध हुए हो जण थाने हानी कुण हमजाया, कियो कड़िया माथे ठोकण को? भीम जी कियो, कड़िया माथे ठोकण को तो मने कियो है, कृष्ण भगवान ने कियो। कियो जण थे काई युद्ध लड़ियो, थे कृष्ण भगवान कियो ज्यूं ही करियो। भीम दादा थे डोडा जाओ, अर्जुन जी थे बताओ दादाजी, थे कलडा उछरो नी। कर्ण के महाभारत रे मांयने कर्ण के है जको रथ की पहियो निकळ गो, बी टेम पहियो है निकळ्यो और कर्ण आपरो पहियो ठीक करे और रथ को धुरी को, बी टेम थे बाण चला, अर बी कर्ण ने खत्म करियो, बा चीज थाने कुण बताई? कियो बा तो म्हाने कृष्ण भगवान बताई। तो जण थे काई करियो? थे तो बतायो ज्यूं ही करियो। हैं? युधिष्ठिर दादा थे अठी ना हो, थे कहो मैं हाच बोलूं, थे काई हाच बोलो? द्रोणाचार्य एक एड़ा सूरवीर योद्धा था महाभारत के अंदर, लेकिन वो कोई दुनिया रे मांयने कोई शक्ति बीने हराण आळी कोनी, पण बीरो एक ही मोटो कारण हो, आपके पुत्र की मौत को सहन नहीं करना। हाथी अश्वत्थामा खत्म हुयो, जब थे झूठ ही कह दियो कि अश्वत्थामा खत्म हो गया। झूठ बोल्या कोनी बोल्या? युधिष्ठिर जी कियो, बोल्या था। तो जण थे काई कृष्ण भगवान कियो ज्यूं थे करियो? हगळा ई कृष्ण भगवान के पगां पड़िया है, बांके बिहारी माफ कर दो, घमंड म्हाने थोड़ोक आई गो। अठीने कृष्ण भगवान बर्बरीक ने कियो, हे बर्बरीक, हे सूरवीर, तूने इस रण भारत के अंदर आपको शीश दान करियो, मैं म्हारो श्याम रूप थने प्रदान करूं। हे सूरवीर बर्बरीक, आने वाले समय कलयुग के अंदर थारी एड़ी पूजा वेली, तू थारो मन चावे जद तू अवतार ले लीजे। तू खाटू श्याम रूप है जको पूजीजेलो, लेकिन थारो जठे मन लागे बठे तू अवतार ले ना, बठे तू श्याम रूप पूजी जाई। हे सूरवीर बर्बरीक, तूने बहुत बड़ा इस महाभारत के अंदर आपका शीश का दान किया है। तो देखो सजना, आ कथा अर्थ ही तो खाटू श्याम जी की, आ कोई मनु बनायोड़ी कथा कोनी। आप कभी भी पुराण उठा लेना, स्कंद पुराण के अंदर कुमार खंड के मायने ये कथा है, आप कभी भी रसपान कर सकते हो। ऐसा नहीं है हसुख जी ने मन ने बनाया, बिल्कुल ये पुराण के अंदर है। हमारे भारत के अंदर महापुराण है, जैसे ब्रह्म पुराण, शिव पुराण, स्कंद पुराण। तो स्कंद पुराण के मायने कुमार खंड रे मायने आ कथा आवे। अर्थ ही तो आगे देखो, कलयुग का भगत लिखे, बर्बरीक फागण की द्वादशी के अंदर आपको शीश दान करियो, कृष्ण भगवान कियो, आप कलयुग के अंदर कठे अवतार ले लीजो और श्याम रूप पूजीजोला। तो देखो कलयुग रे मांयने विक्रम संवत 1700 की बात, खाटू रे मांयने एक खंडेल को राजा, देखो कांई बातां बणे। देखो, खाटू को खंडेल राजा खाटू रे मांयने हो, बिण रात ने सपनो आयो। हे राजा, म्हारी है जको एक जगह खुदाई करोला, बठे म्हारो है जको रूप मिलेला। क्यों के खाटू रे मांयने एक गाय ही जकी एक जगह ही दूध देवती। हगळे सैनिक आ राजा ने कियो, हे राजा साहब, एक गाय है जकी बी खाटू रे मांयने एक जगह ही दूध देवे, कांई ठा कांई कारण है, बठे ही बठे दूध देवे, दूजी जगह देवे कोनी। कथा के बीच में कोई मत जाना, सब कथा थोड़ी और है, पूरी सुन के जाना। कथा को कभी अध बीच में मत छोड़ा करो कोई भी भाई। एक गाय खाटू की कांकड़ दूध दियो अति भारी। हे उण जाग्या री करी खुदाई, उण जाग्या री करी खुदाई। हे श्याम जी रो परचो भारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा, जावे दुनिया सारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। एक गाय खाटू री कांकड़ दूध दियो बठे भारी। एक जगह दूध देवो तो राजा ने रात ने हपनो आयो और भगवान कहने लागा, हे राजा, बा गाय बठे दूध देवे ना, बी जगह री खुदाई करो, बठे म्हारो है जको रूप प्रकट हुई। तो देखो सजना, राजा साहब दिनों कई सैनिकां ने ले जा, अर बा गाय जठे दूध देवे बी जगह री खुदाई करी, तो बठे सजना शीश प्रकट हुयो खाटू श्याम जी रूप हूँ। बराबर को वो शीश खाटू के अंदर जहाँ राजा ने खुदाई की, जहाँ आज के दिन कभी खाटू जाओ तो उस कुंड का दर्शन कर लेना, आज बठे श्याम कुंड बण्योड़ो है। बी जगह माथे खुदाई हुई, कभी जाओ तो वहां दर्शन करना। मैं अभी जाके आया था 2 महीने पहले। श्याम कुंड बोलते हैं उसको। उस राजा ने खुदाई करी तो सजना बर्बरीक को शीश मिलियो और बी शीश को भगवान की एड़ी कृपा हुई। राजा ने सपने में कियो, हे राजा, बी शीश की पूजा हुएली म्हारे श्याम रूप हूँ। तो सजना, बे बर्बरीक पांडवां रा पोता, यानी भीमजी का पोता, घटोत्कच का बेटा बर्बरीक महाभारत रे मांयने शीश को दान करियो। कृष्ण भगवान जावती बेळा कियो रे, हे बर्बरीक, आज तू शीश दान करियो है, तू कलयुग में कठे ही है जको अवतार ले लीजे। तो सजना, वो शीश को अवतार भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, सीकर जिले के अंदर खाटू श्याम रूप पूजीजे। खाटू कहे खाटू श्याम जी अवतार लियो। और आज के दिन खाटू श्याम जी भारत के अंदर राजस्थान सीकर जिले के अंदर खाटू श्याम रूप में पूजीजे। वो सजना प्रभु कृष्ण भगवान को श्याम रूप में पूजीजे। वे सजना श्याम जी महाराज पांडवां रा पोता हा। बहुत बहुत साधुवाद है। तो आखिर में महात्मा लिखे है। हे भगत लोग चरणां रा चाकर, कथा श्याम जी री गाई। हे सुणे सांभळे भाई रे सांभळे, सुणे सांभळे, सदा सरग में जाई। श्याम जी देव बड़ा बलकारी। हे देव बड़ा बलकारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। बोलो खाटू नरेश की जय। कृष्ण भगवान कियो, हे शीश के दानी, थारे शीश की पूजा वेली कलयुग के अंदर, तो वही पूजा भारत के अंदर राजस्थान सीकर खाटू श्याम शीश की पूजा हुए आज के दिन। हैं? और कृष्ण भगवान कियो, कोई थारे है जको हारेड़ो आदमी थारो नाम लेर थारे फेरी देवण ने आ जाई, बीरो है जको कष्ट मिनटां रे मांयने खत्म हो जाई। तो आज के दिन भगत लोग गाड़ियां के बसां लारे लिख्योड़ो है, देख लो, हारे का सहारा खाटू श्याम बाबा हमारा। और ई वास्ते लिख्योड़ो है। आज भी कोई घर रे मांयने तकलीफ किसी प्रकार की आपां रे मन रे मांयने या घर रे मांयने तकलीफ है, कांटो आपां तंग हुई जावां, तो खाटू श्याम जी का जार दर्शन करो, तो बा दुख है जको मिनटां में दूर हुई जावे। तो आ खाटू श्याम जी की कथा ही सही, आप लोगां ने कई भायां ने ध्यान नहीं हो ई कथा रे बारे में, तो आपने पूरे इतिहास के साथ बताई हूँ। खाटू श्याम जी पांडवां रा पोता हा, हैं? बहुत अच्छा सहयोग राम प्रसाद जी जाट, सुरजाराम जी गोदारा, महेंद्र जी पटेल। आ टाइम भी बोळो लियो, कई भायां ने कमेंट भी आया कि ज्यादा हूँ ज्यादा कथा बड़ी सुणाईजो, थोड़ी शॉर्टकट मत सुणाईजो। भगवान की कृपा, ऐसी ऐसी बहुत अच्छी कथा, बहुत अच्छे इतिहास मैं आपके बीच लाता रहूंगा। बहुत बहुत धन्यवाद जगदीश जी। कई लोग सांवलो जी के, बहुत बहुत धन्यवाद, आप सभी भाइयों ने रसपान किया। अति सुंदर भाई हर्षुख जी, चौधरी नवदीप, राहुल जी लोन सिणधरी, रामदयाल जी मोट साहब, घणा घणा राम राम, रामधन जी सुतार राम राम, श्याम जी, गोवर्धन राम जी, प्रभु राम जी चौधरी, नवला राम जी डोगीवाल, राकेश जी बाम्बू, सबको कोटि कोटि वंदन है। मुकेश जी शर्मा, आईएमसी ओम प्रकाश जाकानिया भाई, राम राम जाकानिया मेरे भाई ओम। सरवण जी चौधरी, सरवण जी उटम्बर, चुतरा राम जी डूडी साहब, घणा घणा राम राम। बुरा राम जी प्रजापत, बुरा राम जी जांदू, जय हो खाटू नरेश की। जगदीश जी जांगू मेरे अजीज मित्र, बहुत अच्छे मित्र मेरे, और बहुत अच्छा हौसला अफजाई करते हुए किशोर जी सारण, बाबूराम जी डेहरू, थानाराम जी, भीकाराम जी, बहुत अच्छा सहयोग रहा आपने। लगातार 1200-1300 लोग लगातार कथा सुणी 1.5-2 घंटे तक। आप सभी भाइयों का आज टाइम थोड़ा ज्यादा लिया क्योंकि कथा थोड़ी बड़ी थी, और सभी भाइयों को खाटू श्याम जी की कृपा बनाए रहे और ऐसे ही आपको लखदातार खाटू श्याम जी सबकी मनोकामना पूर्ण करे। बहुत बहुत साधुवाद आप सभी भाइयों का। पूनिया साहब, बालूराम जी, अर्जुन राम जी देरा, बहुत बहुत धन्यवाद। बुरा राम जी, राजेंद्र पता लगी साहब, मालूम ही नहीं चला। राजेंद्र जी, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। खाटू श्याम जी का कथा, किसी भाई लेट जुड़े हैं तो वो वापस सुन लेगा, बहुत अच्छी कथा थी, पूरा इतिहास बताया हुआ है आपको। नैना राम जी मेला, एक भजन सुनो, अब कभी कल सुनाएंगे भाई साहब, टाइम बहुत ज्यादा हो गया वैसे भी। बहुत ही शानदार कथा। मेरे मित्र प्रभु राम जी सुतार साहब, घणा घणा राम राम। रामपाल जी बिश्नोई साहब, निवण प्रणाम बिश्नोई साहब। बहुत ही सुंदर कथा, आपका बहुत बहुत आभार। शाश्वत रामदयाल जी मोड़, बहुत बहुत धन्यवाद। हेमराज जी बालस, राजेंद्र जी गोदारा, जोगाराम जी आसू, भुराराम जी जांदू। मेरा नाम हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। मिलने रो नंबर है 8094364955। श्रवण जी डूडी उट्टमबर वासी को कोटि कोटि वंदन। श्रवण जी राम राम, बहुत अच्छे। जोगाराम जी बाड़मेर, जय हो जोगाराम जी। चौधरी नवदीप भाई राम राम, गुड नाइट साहब। चुतरा राम जी डूडी राम जी राम। नाना राम जी मेहला, जोगाराम जी आसू जय हो। नाना राम जी मेहला भाई साहब कल सुनाएंगे पक्का। गणपत जी बिश्नोई गुड नाइट साहब। टाइम नहीं रहा, टाइम वैसे भी लंबा बहुत हो गया भाई साहब, कल सुनाएंगे। फोन भी से सिर्फ 10% रहा है और इसी वजह से जगदीश जी बोल रहे, मैं तो लास्ट में आया, कोई बात नहीं, आप वापस सुन लीजिएगा। श्रवण जी डूडी उटम्बर से, जोगाराम जी बाड़मेर, खाना जीम लो, बहुत बढ़िया। भुराराम जी नागौरी, आपकी यादाश्त को सलाम करता हूँ। भाई साहब, आप भाइयों का प्रेम है। भुराराम जी जांदू, बहुत अच्छी, लगातार आपसे जुड़ रहे हो। हीरालाल जी, कथा का आनंद आ गया। विष्णु साहब घणा घणा राम राम। सोहन जी चौधरी, बहुत ही सुंदर कथा, शानदार कथा थी, बहुत बहुत धन्यवाद। पुखराज जी भाकर, भोमाराम जी प्रजापत, कोई भाई शेयर नहीं किए तो शेयर अभी कर दें। बहुत बहुत बधाई हो सा, लगे रहो। जगदीश जी, बहुत बहुत धन्यवाद। भाइयों, सभी लोग खाना खा लो, आराम करो। बिल्कुल साहब, भाई काफी लोग काफी देर से जुड़े हो, खाना खा लो। अब पूरी कथा हो गई। अब आपके रामायण भी काफी देर से चल रही थी, किसी भाई रामायण की वजह से भी। नवलाराम जी डोगीवाल धन्यवाद, प्रकाश जी बिश्नोई, खियाराम जी कड़वा, बहुत ही शानदार कथा। गिरधारी राम जी पंवार धन्यवाद, राधे राधे कृष्णा, राम प्रसाद जी, प्रमोद जी शर्मा। कथा के अंदर छोटी मिस्टेक एक हुई, शुरू शुरू में नेटवर्क कटा था। चुतराम जी डूडी जय हो, जोरदार कथा सुनाई, धन्यवाद साहब। श्रवण जी डूडी राम राम साहब। और किसी भाई ने शेयर नहीं किया तो अब शेयर कर दें, ये कथा सभी तक पहुंचाएं। किशन जी जाट जाखड़, अनिल जी चौधरी, रामचंद्र जी, बाबूलाल जी गोदारा कोळू आस्की 2 जिला बाड़मेर, हमारी तरफ से बहुत बहुत धन्यवाद। चेनाराम जी चौधरी साहब, घणा घणा राम राम आपको। भियाराम जी, रामेश, रविंद्र जी जाट, रघुलाल जी, रामचंद्र जी पूनिया, गेनाराम जी दत्तरवाल, शिवराज जी जाट, शिवनारायण जी जाट, सांवरलाल जी लोयल, नैनाराम जी बाना बेंगलोर, जय हो नैनाराम जी बाना साहब, हुक्माराम जी पूनिया, रामेश्वर लाल जी गरवा, दिनेश जी ज्यानी, सरवण जी डूडी, गुड नाइट साहब, राजेंद्र जी चौधरी, कल नई कथा के साथ फिर से मिलेंगे। रघुनाथ जी चौधरी, करणु, PS Nokha गांव, सबको कोटि कोटि। राजू जी कुमावत, कानाराम जी बेरा, रामजीवन जी, नेमाराम जी कासवान जाट, जय हो भाई साहब, राम राम। अभिषेक कैसा है? जगदीश जी जांगू, जय हो लखदातार की। जगदीश जी बिल्कुल साहब। गंगाराम जी, नेमाराम जी चौधरी, राम राम। नेमाराम जी चौधरी रियाबाड़ी से मेरे अजीत मित्र, ऐसी कथा सुनने को कम ही मिलती है। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब आपका। सोनराम जी चौधरी, BL Bishnoi, अभिषेक भाई राम राम, कैसा है? नेमाराम जी अभिषेक, हीरालाल जी बिश्नोई, जय गुरु जाम्भेश्वर भगवान की साहब। मुल्तान राम जी चौधरी, बहुत ही अच्छा कथा। रविंद्र जी जाट, ये कथा किसी भाई ने शेयर नहीं किए तो शेयर जरूर करें। ये कथा अभी सभी जगह जगह पहुंचे, सभी भाइयों से निवेदन। भियाराम जी जाखड़ उटम्बर से, बहुत जोरदार। भियाराम जी उटम्बर वासियों को कोटि कोटि वंदन। कचरू राम जी जाखड़ उटम्बर, बहुत बहुत धन्यवाद भियाराम जी आपका भी। हाँ, शुरुआत में नेटवर्क की तकलीफ, आज से लाइव ज्यादा नहीं बढ़ सके। बिल्कुल साहब, दोबारा लाइव करना पड़ा, कोई बात नहीं। 1200-1300 लोग ने बहुत अच्छी ध्यान लगाकर सुने, सबसे बड़ी ये बात है। रामस्वरूप जी जाट मुंड रानीसर से, बहुत बहुत धन्यवाद आपका। देव सिंह जी, जोगाराम जी जांगू, रामप्रसाद जी जाट, दानाराम जी गोदारा अनासर से, राकेश जी सैन, सैन साहब जय सैन जी महाराज की सा राकेश जी, घनश्याम राम जी सुतार साहब, घणा घणा। CR Chaudhary Sindhri से जय हो। गेनाराम जी, दिनेश जी जाने चमन जी राम राम, दिनेश जी जाने चमन जी राम राम साहब, बिल्कुल साहब। रघुनाथ जी चौधरी करणु, अर्जुन जी बिश्नोई, कुंभाराम जी जानी बायतू से, और हनुमान जी माइया, हुक्माराम जी, पुखराज जी भाकर, गणेश जी, कल की कथा बिल्कुल 8 बजे आएंगे कल कथा लेकर। मूलाराम जी, तेजाराम जी चौधरी, राम राम तेजाराम जी, हमारे तेजाराम जी बायतू से और अलग अलग जगह से भाई लोग जुड़ रहे हैं, सबको कोटि कोटि वंदन। जयराम जी देवासी, चंदन साईं बटादू, गणेशाराम जी सुतार, राम राम साहब। हरेंद्र जी बाबल, बहुत ही अच्छा कथा सुनाने का आनंद आ गया। मोतीराम जी, धन्यवाद मोतीराम जी जाट, गुड़ा भगवान दास से, बहुत गुड़ा भगवान दास से काफी जागरण दे चुका हूं मैं। हीरालाल जी बिश्नोई, झुंजाराम जी, बनवारी लाल जी, जय हो बनवारी लाल जी, कोटि कोटि वंदन। खावा खिदरत से देख रहे हैं, धन्यवाद बनवारी लाल जी, आपको कोटि कोटि वंदन। भोमाराम जी जाट चौधरी क्यूंसर, मैं आपकी लाइव रोज सुनता हूँ। PS Nokha गांव से, बहुत धन्यवाद PS Nokha. सोहन जी सिरवी, महावीर जी पटेल, भगवानाराम जी काकड़, चंद्र प्रकाश जी मुंड, मुंड साहब घणा घणा राम राम। जगदीश जी जांगू, गणेश जी जांगू राम राम, राम राम गणेश जी घणा घणा राम राम। चंदन सिंह जी साईं बटादू, हर्षुख जी प्रहलाद भगत की कथा जरूर सुनाएंगे। जगदीश जी प्रजापत, सुरेश जी, हुक्माराम जी चौधरी, मुकेश दास जी सिंवर, गोविंद राम जी, कुंभाराम जी जानी बायतू, हनुमान जी गहलोत, बहुत बहुत धन्यवाद। CS Patel, Genaram जी बिश्नोई, सबको कोटि कोटि वंदन, बहुत बहुत धन्यवाद। अनाराम जी चौधरी भाई, अनाराम मेरे भाई, राम राम। जोगाराम जी, सुभाष जी जांगू को राम राम, गोपाल राम जी रेबाड़ी राम राम साहब, सुनील जी गोदरा राम राम। कल की कथा और सुनानी है, मेरे को बहुत बहुत पसंद आई, धन्यवाद। गेनाराम जी जरूर सुनाएंगे। भगवान जी काकड़ माडपुरा से बहुत बहुत धन्यवाद। मूलाराम जी कुमावत, राजा राम जी चौधरी गोवा, अन्ना राम जी चौधरी, गुड नाइट भाई साहब। भाई हमारे लॉकडाउन के बाद हल्का हो गया। बिल्कुल साहब, बहुत बहुत धन्यवाद राम से, कितना प्यार देते हो आप। रामदयाल जी मोर साहब, दीपा राम जी चौधरी, रूप जी पटेल, मोहन किशोर जी कड़वासरा, सोहनलाल जी जूनी पनासर, रामनिवास जी भुआल गांव से सुराना, महिपाल जी, संजय जी पारीक, सीताराम जी गुड नाइट स्वीट, नेमाराम जी चौधरी कासनिया जाट, आपके अध्यापक बड़ी ओर से आपको राम राम। बिल्कुल साहब, नेमाराम जी चौधरी घणा घणा राम राम, अभिषेक को राम राम कहना, प्रणाम, खुश रखें। मांगीलाल जी भोगन, भूटाराम जी बावली सरपंच, रामप्रसाद जी चौधरी, झुंजाराम जी जाट, आपके भजन बहुत ही गूढ़ा मलानी से। बाड़मेर वासी बहुत अच्छा प्रेम देते हैं, बाड़मेर वासी भी बहुत अच्छा प्रेम देते हैं। जोधपुर से भी बहुत अच्छा प्रेम, नागौर से भी, बीकानेर से भी, जालोर से भी, और रियाबाड़ी मेड़ता से भी बहुत अच्छे सज्जन जुड़ते हैं। सबको कोटि कोटि वंदन। बाबूराम जी जाट, शिवलाल जी जाट, सुखाराम जी डूडी, सबको कोटि कोटि वंदन। मुकेश जी खीचड़ बिश्नोई, गोपाल राम जी रेबाड़ी, सबको कोटि कोटि वंदन। मैं आपको सभी को कोटि कोटि वंदन। अब मैं आपसे विदा ले रहा हूँ। गुड नाइट, बाय बाय, शुभ रात्रि भाई साहब।